तेकर ले ना, तेहा भैया ला राखी बांध दे, तहन मैं गाना गा दूहूं। मार कहीं, अपन घरवाला ला कोई राखी बांधही, अउ काय गाना गाबे? ए, पगला गे हे टुरा हा। भौजी ने भैया की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोर से संसार बांधा है। आई, ले, बने बने जहू बेटा, अउ जल्दी करके आहू। हव दाई, आराम से जाबो अउ जल्दी आबो। ए, बैसाखू ह पहिली बार जात हे अपन ससुराल राखी तिहार में। पैसा वैसा दे देना वो, कहीं खई खजाना लेगही। आई, देवत हंव जी। बाबू, अउ फटफटी में पेट्रोल डलवाए बर पैसा घलो लागही। हव रे, फटफटी ह बिना पेट्रोल के थोड़ी चलही, पेट्रोल डलवाए बर घलो पैसा दे देबे वो। आई, त कतका देवंव गा, कतका में हो जाही? पेट्रोल डलवाए बा, अउ नाश्ता बा, अउ 500 दे दे। आई सुनत हस, 500 में कहाँ होही, अउ राखी खरीदे बा? हाँ दाई, राखी ल भुला गे रहेंव, राखी घलो खरीदना हे, त 1000 दे दे। आई, 1000 ला काय करबे गा? 1000 के राखी बांधबे? 1000 के राखी नी बांधव दाई, पेट्रोल के, नाश्ता के, अउ राखी खरीदहूँ, अउ लइका मन बर खाऊ लेगहूँ, सबो मिला के 1000 दे दे। सुन ना जी, 1000 काबर मांगत हस? 1500 नी मांगते? 1500 ल काय करबे वो? राखी बांधे जावत हंव, त मोर बर साड़ी नी खरीदस? आई, काला खुसुर फुसुर करथो गा? दाई, 1000 में नी होय वो, 1500 दे दे। काय 1500 लागही रे, हई? बाबूजी ला झन बताबे, साड़ी खरीदना हे कहिके। ओ बाबू, रिचार्ज घलो कराना हे का मोबाइल के? आई, त परन दिन तो रिचार्ज करवाए रहे हो गा मोबाइल के। परन दिन रिचार्ज करवाए हे, अब अतका जल्दी सिरा गे, काय प्लान लेथो तुमन? मरना हे साले डौकी चक्कर में। डाटा वाला गा, डाटा वाला सिरा गे हे। आई, राखी बांधे में 1500-1500 रुपया खर्चा करहूं। हमर जमाना में 50 रुपया लागत रहिस होही, हैं? ससुराल जाके आए बा, 1500 रुपया लेगही। ले न दाई, दे देना वो, अब्बड़ अब्बड़ पूछथस काय काय ला। आई, त पूछहूं नहीं का, कहाँ कहाँ खर्चा करबे तेन ला? ले त 1000 दे दे। 1000 लेबे, त मैं राखी बांधे नहीं जाऊं। अरे ले ना, 500 ला कोई करा ले, एडजस्ट करबो ना। त 1500 मांगे बर का जियान परत हे? 1500 मांग ना। अरे चुप ना, 500 ला कोई करा ले एडजस्ट करबो, 1000 तो देवन दे। आई, काय ला खुसुर फुसुर करथो रे फेर? ओतका दूर जात हों, त एको कन जेब में नी राखूं का कहत हों वो? गाड़ी ह कोई करा पंचर वंचर हो गे, कहीं हो जाही ता। गाड़ी त नावा ए रे, गाड़ी काबर पंचर होही? हई, तुमन जल्दी जाव तो, अउ जल्दी आहू। अभी तो निकले नहीं बाबू, अउ जल्दी आए बर कथस। आई, त तोर पारा पड़ोस के बहिनी मन राखी बांधे बर नी आही का? हई, जल्दी नी आबे त कइसे? ए, का तमाशा यार, हई, एला राखी बंधवाए बर उहाँ, अउ मोला राखी बंधवाए बर इहाँ, मैं करंव त करंव का? तोर फोन ह बाजथे का वा? आई, हाव, हाव। फोन ला उठा ना मामी, डिस्टर्ब होत हे सुते में। आई, तोला का डिस्टर्ब होत हे भांचा? चुपचाप सुते रह ना। हेलो। हाँ फूल दाई, पाँव परत हंव। आई, खुशी रह नोनी, खुशी रह। फूल बाबू ल घलो कहि दे, वहू ल पाँव परत हंव। आई, तोला पाँव परत हंव कहाथे जी, मितनहा नोनी ह। खुशी रह, खुशी रह। अब भैया ल घलो कहि दे, वहू ल पाँव परत हंव। आई, बैसाखू, तोला पाँव परत हे रे नोनी ह। खुशी रह, खुशी रह। भौजी ल घलो कहि दे, वहू ल पाँव परत हंव। आई, तहू ल पाँव परत हे वो। खुशी रह। सब्बो झन ल एके साथ पाँव परत हंव, नी कतिस। हगरू हरे का, हगरू ला खुशी रह कह दे। तोला खुशी रह कहाथे भांचा। हाँ, मैं तो खुश हवं। हेलो, का कहत हस नोनी, बता। ए तोर भैया मन राखी बांधे बर निकलत हे। राखी बांधे बर जात हे? कहाँ जात हे दाई? आई, ओकर ससुरार जात हे राखी बांधे बर, काली आही। ए, त काली तो मैं राखी बांधे जाहूं कहत हों, कतका बेरा आही काली? आई, जल्दी आ जाही वो, जल्दी आही। बिहनिया ले आ जाही कह देना वो। बिहनिया ले आ जाही कहत हे तोर फूल बाबू ह। काकरो करा राखी झन बंधवाही मोर बांधे के पहिली। आई, कहि देत हों, बैसाखू, काकरो करा राखी झन बंधवाबे, पहिली नोनी करा बंधवाबे, तहन दूसरा करा बंधवाबे। हाँ हो, हर साल कस पहिली नोनी करा बंधवाहूं। ले ठीक हे फूल दाई, मैं काली 8 बजे आहूं बांधे बर राखी। आई, हाँ हो, आ जाबे। के बजे के हे? बिहनिया 8 बजे। आई, बता देत हों, बैसाखू ल बता देत हों। ले ठीक हे फूल दाई, रखत हों, सब्बो झन ला पाँव परत हों। आई, हाँ, खुशी रह, खुशी रह, ले राख। का कहिस दाई नोनी ह? अई, काली 8 बजे आहूँ किहिसे राखी बांधे बर, 8 बजे तक आ जाबे काली। हाँ ना। ए, हव कहत हे, 8 बजे तक कइसे आबे? मैं उहाँ राखी नी बांधहूँ त कइसे आबो? अरे हव कह डरथों ना यार, जतका बेर आबो आबो। ते अइसने लकर लकर लेगबे अउ लकर लकर लानबे, त मैं नी जाँव राखी बांधे बर, तेकर ले रहन दे। अरे, धीरे बोल ना, दई सुन डारही। ए, त सुनही त सुनन दे ना, मैं का डराथों, हई? दई, बिहनिया ले आही त मैं राखी बांधे बर नी जाँव। अई, सब्बो डहर ला देखहू तभे तो नोनी, हई, एहू हर आके इहाँ राखी बंधवाही, जल्दी बांध के आ जाहू। हाँ, बने कहत हे वो, जल्दी उसरा के बांध लेबे, अउ आ जाहू। 8 बजे इहाँ आए बर कहू, त मैं राखी बांधे बर नी जाँव। हमर भाई ह 9 बजे सुत के उठथे, त कतका बेरा बांधहूँ ओला? सुते रही तेला बांध देबे ना भौजी, हाथ में। ये मजाक नहीं है गुड्डू, 8 बजे कही त मैं नी जाँव राखी बांधे ला, अउ राखी बांधे जाहूँ त मोला साड़ी भी खरीदना है, ओकरो बर पैसा चाहिए। अरे, अरे चुप ना, मैं तो एडजस्ट करहूँ। काय एडजस्ट करबे, हैं? साड़ी खरीदना है कहि के 1500 मांगत रहेस, ओही ल बता देते, एती करना है, ओती करना है कहत हे, झूठ बोलत हे टुरा साले। बाबू, बिहाव हो गे, गलत गारी मत देन गा। अई, बिहाव हो गे त कइसे हमन ले बड़े हो गे, हैं? गारी खाए के लइक बूता करबे त गारी नी खाबे? बिहनिया ले आए बर कहूँ त हम नी जान राखी बांधे बर। अई, कइसे करथस नोनी? हमू मन तो सबो डहर ला देखे हन वो। हमू मन राखी बांधे ल जावन, फिर आके इंचो घलो राखी बांधे। सबो हर तो एडजस्ट हो जाए दई। तुमन एडजस्ट करेव तो करेव, मैं एडजस्ट नी कर सकंव। अउ साड़ी खरीदे बर पैसा घलो चाहिए। ले ना, साड़ी खरीदे बर तो पैसा दिही कहत हे वो, हैं? साड़ी खरीद लूँ, लेकिन काली जल्दी आ जाहू रे भाई, बैसाखु ल घलो राखी बांधही, हाँ? ले बेटी, समझदारी करबे तब होथे वो। ठीक है ले, साड़ी खरीदे बर घलो पैसा दे दूहूँ, अउ काली जल्दी आ जाहू। साड़ी खरीदे बर भले पैसा झन देव, लेकिन मैं काली जल्दी नी आ सकंव, आराम से आबो हमन। या, ये काय बात होइस? एक्के झन तो भाई हे का? बांधबे अउ आ जाबे वो। बने कहत बाबू ह, एक्के झन तोर भाई हे, बांधबो, जल्दी आ जाबो। एक्के झन कइसे? अउ स्कूल पारा के भाई ला घलो बांधथंव, वहू ल बांधे बर जाहूं। अई, शादी के पहिली अलग हे वो, तोर सग्गे भाई ल बांधे, अउ आ जाहू। मैं अतका बिहनिया ल नी आ सकंव। बैसाखु, ले, रहन दे तेकर ले। काली राखी बंधवाबे, ओकर बाद जाबे। रहे रबे साले ले एक हफ्ता ले। हाँ, बने कहत हे ले, काली राखी बंधवा लिही बैसाखु, तहन जाहू। बनही, काली राखी बंधवाहूं तहन जाबो। कतका बेरा लागही राखी बंधवात ले? अई, 8 बजे ओ मितनहा नोनी आहूं किहिसे, अउ पारा के मन आही बांधे बर, बंधवा के चल दूहूं 10 बजे। मैं 10 बजे तक इंतजार नी करंव, मैं बिहनिया ल जाहूं। बड़ा मरना हे साले ला, जाना हे त बिहनिया ले, अउ आना हे त लेट, करंव त करंव का? इस सिचुएशन में मुझे एक गीत याद आ रहा है। अबे टार तोर गीत वीत ला, इहाँ साले परेशानी देखत हे, अउ एला गीत सूझत हे। अरे मुझे गाने दो, मुझे गाने से कोई नहीं रोक सकता। अई, ले तहाँ चा का गीत हरे गा? अरे शादी करके फंस गया अच्छा खासा सा कुंवारा। अरे जो खाए पछताए, जो ना खाए वो ललचाए। ये दूर से प्यारा लगता है साला, कड़वा लड्डू प्यारा। शादी करके फंस गया बैसाखू बेचारा। ते ह ना, सुते सुते दिमाग खराब मत कर मोर। अई, ले बेटी, तेकर ले एक काम करथन, तोर भाई ला इहिंचे बला लेथन। मोर भाई काबर इहाँ आही? अउ मोर भाई ला अउ दूसरा मन बांधथे, ते मन कइसे करही? तोर भाई घलो नी आ सके त, मोर करा एक ठन आइडिया हे भौजी। काय आइडिया हे गुड्डू तोर करा? तेकर ले ना, तेहा भैया ला राखी बांध दे, तहन मैं गाना गा दूहूं। मार कहीं अपन घरवाला ल कोई राखी बांधही, अउ काय गाना गाबे? पगला गे तू हा। भौजी ने भैया की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोर से संसार बांधा है। अई, कइसे कइसे गाथस भांचा? तहन एक ठन अउ गा देहूं। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। एक आध बाल्टी पानी लान के टुरा ऊपर रिदो तो वो, सुते सुते काय काय गात हे। ते चुपचाप रह तो भांचा, मजाक झन कर। कॉमेडी चैनल में मजाक नी करहूं त काय करहूं मामा? अई, ले ठीक हे, तुमन जाओ, जतकी समय मन लगही ओतकी बेरा आहू। बैसाखू, तोर दाई कहि दिस ना, जाओ राखी बांधे ल जाओ, अउ जतका समय उसरहू ओतका समय आहू, हमन नोनी ला रोक के राखबो। हाँ ठीक हे बाबू, लेके जात हंव। कैमरामैन, जरा जूम कर ना। संगवारी हो, तुमन ला लगथे कि भाई बहन के पवित्र रिश्ता रक्षाबंधन में कोई कॉमेडी वीडियो बन सकथे? अउ कॉमेडी वीडियो बनना चाहिए। कमेंट करके जरूर बताहू, शादीशुदा मन समझदार हो। अउ बाकी मन भैया, बाकी मन सब उरिददार हो। संगवारी हो, घर परिवार में नोक झोंक होवत रहिथे, आप मन ला दिखाए के कोशिश करेन जीवन के एक वास्तविकता ला। आप सबो झन ला हमर भाई बहन के पवित्र रिश्ता रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामनाएं। आई, अब फेर काकर फोन बाजथे वो? मोर फोन हरे। त उठा ना वो। हेलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पाँव परत दीदी। खुशी रह भाई। कतका बेर आवत हो दीदी? देसी वाला कुकरा व्यवस्था करके रखे हों जीजा बर। सादा सब्जी चलही भाई, देसी वाला कुकरी ला कैंसिल कर दे। काबर कैंसिल कर दंव दीदी? तोर जीजा हा सावन मानथे अउ सावन अभी सिराय नइ हे। का? देसी कुकरी कैंसिल कर दे।